भगवते वासुदेवाय शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य द्विरदवक्त्राद्या पारिषद्या परशदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतादं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरशान्तनवं पुनरेवाभ्यभाषत श्रीयुधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं सुवन्दकं कमर्चन्दः प्राप्नुयुर्मानवा शुभं को धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मदः किं जन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात् श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यं च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखादिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मदः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैरर्चेन्नरः सदा परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययः यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रदानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापकं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनिष्टुप् तदा देवो भगवान् देवकी सुतः अमृतांशुद्भवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णुदिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरिति बीजं देवकी नन्दन सृष्टेदिः उद्भवक्षोभणो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्नन्दकी चक्रीति कीलकं शाङ्गधन्वा गदाधर इत्यस्त्रं रदाङ्गपाणिरक्षोप्य इति नेत्रं त्रिसामासामगसामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानम् क्षीरोधन्वत्प्रदेशे शुचिमणिविलसत्सैकते मौक्तिकानां मालाक्लुप्तास्तनस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरजितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीन पुनीयादरिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादो यस्य नाभिर्वियदसुलनीलचन्द्रसूर्यो च नेत्रे कर्णाभाषा शिरोर्दौर्मुखमभिदहनो यस्य वास्तेयमब्धिः अन्तस्तं यस्य विश्वं सुरनरगरगोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यं रम्यते तं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तभूतानामादिभूताय भूपृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमद्भुतश्याममायदाक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः वपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशर्वशिवस्तानुर्भूतानिन्निधिरव्ययः
संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दादा विदादा दादुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टास्तविष्टोस्तविरो ध्रुवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोकिताक्षप्रदर्दनः प्रभुदस्तिगुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठो श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेदा प्रजाभवः अहः संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वाधिरच्युतः वृषागपिरमेयात्मा सर्वयोग विनुसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संविदः समः अमोकपुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषुजिश्रवाः अमृतः शाश्वतस्तानुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्दंश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदातिजः अनखो विजयो जेदा विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शुचिरुर्जितः अधीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अधीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाधुतिः अनिर्देश्य वपु श्रीमान् अमेयात्मा महाधृतः महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुतभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंह सन्दादा सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाजस्परिदुदारधीः अग्रणी ग्रामिणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संवृतः सम्प्रमर्दनः अहः संवर्तको वह्निरनिरोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जघ्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्युतिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषागी वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुधो वसुः नैकरूपो बृहद्रूपा शुपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजोदुदितर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्त्रचन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानु शशबिन्दुः औषधं जगदस्यैदो सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाद पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्त काम कामकरद प्रभुः युगादिकृत्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदरन्दजित् इष्टो विशिष्ट शिष्टेष्ट शिखण्डी नकुशो वृषः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रतिद प्राणदो वासवानुजः अभानिन्दरधिष्ठान अप्रमेत्तप्रतिष्ठितः स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूर शौरिर्जनेश्वरः अनुकूल शदाभर्त पत्नी पद्मनिपेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत् बृहद्दो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतोर्दामोदरः सखः महीधरो महाभागो वेगवानमिदाशनः उद्भवक्षोभणो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थानस्थानदो ध्रुवः परर्ति परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुष प्राण प्राणद प्रणव पृथुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः मृदु सुदर्शन काल परमिष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावनस्तानो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूर्धर्मयूपो महामकः नक्षत्रनिमिर्नक्षत्रक्षमक्षामः यज्ञ इज्यो महेजक्रतुः सदाङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुहृदः सुमुखः सूक्ष्म सुगो गस्सुगतः सुहृद मनोहरो जितक्रोधो
वीरबाहुर्विदारणः स्वापनस्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सरो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मकुद्धर्मकुद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञादा सहस्रांशुर्विदादा कृतलक्षणः खभस्तिनेमि सत्त्वस्था सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कबीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभोमृतभः सोमः पुरुजित्पुरुषत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशाखः सात्वदाम्पतिः जीवो विनयिदा साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बो निन्दननन्दात्मा महोन्दिशयोन्दकः अजो महार्घ स्वाभाव्यो जिदामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिभद्रदशान्त्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तचक्रगदाधरः वेदास्वाङ्को जितकृष्णो ध्रस्सङ्कर्षणच्युतः वरुणो वारुणो वृक्षपुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गति सत्तमः सुधन्वा कंड परशु दारुणो द्रविणपदः दिवस्पृशर्वदृग्व्यासो वाजस्परिदयो निजः त्रिसामासामगस्साम निर्वाणं भेषगं भिषग सन्न्यासकृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमुदकुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ते निवृतात्मा संक्षेप्ताक्षेमकृच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमदाम्बरः श्रीधश्रीश श्रीनिवासा श्रीनिधि श्री विभावनः श्रीधर श्रीकर श्रेया श्रीमालोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कृति चिन्ह संशयः उदीर्न सर्वदक्ष क्षूरनीश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो बुधिर्विशोगशोगनाशनः अर्चिष्मानर्चित कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रत्युज्ञो मिद विक्रमः कालनेमिनिः वीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशः हरिः कामदेव कामपाल कामी कान्तकृताकमक अनिर्देश वपु विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म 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 विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो महोरगः महाक्रतुर्महायज्ञो महायज्ञो महाहविः स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतिस्तोदारणप्रियः पूर्णपूरयिदा पुण्य पुण्यकीर्ति निरामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रतः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सकृति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदो श्रेष्ठ सन्निवास सुयामुनः भूतावासो वासुदेव सर्वासोदरयो नलः तर्पका तर्पदो दृद्धो दुर्धरोदपराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्तिश्वदाननः एको नैक सवकक्कं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धोर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवन्नो हेमाङ्गो वराङ्गच्चङ्गदाङ्गदी वीरकापिशमशून्यो कृदाचीरचलञ्जलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामीतलोकधृत् सुमेधा मेधजोधन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषो दुतिधर सर्वशस्त्रम्प्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यङ्गो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहु चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेदपात् समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुरितिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गलोकसारङ्गसुदन्तुस्तन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुन्दर सुन्दो रत्ननाभसुरोजनः अर्को वाच सनशृङ्गी जयन्त सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः महाक्रतो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दर कुन्द पर्जन्य पावनो निलः अमृताशु मृतवभु सर्वस्न सर्वतोमुखः सुलभ सुवृद सिद्ध शत्रु चिच्चत्रुतापनः नैग्रोदोदुम्बरश्वत्त चाणो नान्द्रनिषूदनः सहस्राक्षी सप्तजिह्वा सप्तैदा सप्तवाहनः अमूर्तिरनकौ चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुर्बृहत्कृशस्तूलो गुणविन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीश सर्वकामतः आश्रमश्रमणक्षाम सुवर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डोदयमिदादमः अपराजितः सर्वसखो नियन्दा नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियार्कोर्क प्रिय कृत्प्रीतिवर्धनः विहाय सद्गतिर्ज्योति सुरुजित् विभुः रविर्विरोचन सूर्य सविधा रविरोचनः आनन्दोकुत बुद्भोक्ता सुगतो नैकजोग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनातनतमः कपिल कपिरप्ययः स्वस्ति स्वस्ति कृत् स्वस्ति स्वस्ति भुत् स्वस्ति दक्षिणः अरौद्रौ कुण्डली चक्रि विक्रमूर्चित शासनः शब्दाधिका शब्दसखा शिशिर शर्वरीकरः
अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बरः विद्वत्तम बीदभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिका पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरकारक्षण सन्दो जीवन पर्यवस्थितः आनन्दरूपो नन्दश्रीजितमन्युर्भयापकः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गतः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दादा पुष्पहासप्रजाग्रः ऊर्ध्वः सप्तदाचार प्राणद प्रणवप्पनः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरादिगः भूर्भुवस्वस्तरस्तार सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपरित्यज्ञो यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत्यज्ञकृत्यज्ञी यज्ञभुयज्ञसाधनः यज्ञान्तकृत्य ह्यगुह्य अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानसामगायनः देवकी नन्दन सृष्टा क्षितीश पावनाशनः शङ्खबृन्नन्दगी चक्री शाङ्गधन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ॐ नमैति वनमाली गदी शङ्गी शङ्की चक्री च नन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभृक्षितु वनमाली गदी शङ्गी शङ्की चक्री च नन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभृक्षितु वनमाली गदी शङ्गी शङ्की चक्री च नन्दगी श्रीमन्नारायणो विष्णुर्वासुदेवो अभृक्षितु श्रीवासुदेव अभृक्षितो नमैति इदीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यनामशेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुयात् नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् न शुभं प्राप्य किञ्चित् सौमुत्रे हजमानवः वेदान्तको ब्राह्मण स्वक्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधन समृद्धस्य क्षूत्र सुगममाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान्य सदोताय शुचिगत्कदमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यश प्राप्नोति विपुलं यादि प्राधान्यमेव च अचलं श्रेय प्राप्नोति श्रेय प्राप्नोत्यनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवद्यरोगो दुधिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोग बंधो मुच्छेद बंधनात् भयान् मुच्छेद बीजस्तु मुच्छेदावन आवदग दुर्गानत्तिदरत्याशु पुरुष पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्ति समन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेव परायणः सर्वपाप विशुद्धात्मा यादि ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युञ्जरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवं मदीयान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्म सुखक्षान्ति श्रीधृति स्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृत पुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमै देवसचन्द्रार्क नक्षत्रं कं दिशो दुर्महोदधिः वासुदेवस्य वीरेण विधृतानि महात्मनः ससुरासुर गन्धर्वं सयक्षौरगराक्षसं जगद्वशे वर्ततेदं कृष्णस्य चराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं त्रिदिः वासुदेवात्मनज्ञाहो क्षेत्रं क्षेत्रेण एव च सर्वागमनामाचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयपितरो देवा महाबोधानि दातवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तदा सांख्यं विद्या शिल्पादिकर्मज वेदाशास्त्राणि विज्ञानमेतस्तर्वं जनार्दनात् एको विष्णु महद्भूतं पृथक्भूतानि नेकशः त्रिलोकान् व्यापभूतात्मा भुक्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्वासेन कीर्तितं फडेते इच्छत् पुरुषश्रेयः प्राप्नुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं नदे यान्ति पराभवं नदे यान्ति पराभव ॐ नमैति श्री अर्जुन उवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभसुरोत्तम भक्तानामनुरुक्तानां त्रादा भवजनार्दन श्री भगवान् उवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुते यवन संशयः सुदेवन संशयो नमैति श्री व्यास उवाच वासनाद् वासुदेवस्य वासिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्री वासुदेव नमोऽस्तुते ॐ नमैति श्री पार्वती उवाच केनोपायेन लघुना विष्णु नाम सहस्रकं पठ्यते पंडितः नित्यं सौधुमिच्छाम्यहं प्रभु श्री ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरान्ने श्रीराम नाम वरानन ओं नम इति श्री ब्रह्म उवाच नमोस्तनन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्भागवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटिविधारिणे नमः सहस्रकोटिविधारिणे नमो नमैति श्री संजय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो बुद्धिर्ध्रुवा निधिर्मतिर्मम श्री भगवान् उवाच अनन्या चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे वार्ताविषण्णा शिथिलात भीता कोरेषु च व्याधिशो वर्तमानाः सत्कीर्तनारायण शब्दमात्रं सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय यदि समर्पयामि। ओं नमो भगवते वासुदेवाय।